और ये देख सकते हो, पूरा कैदी मन के द्वारा ये सामान बनाए हुए है। तो ये जो मोमबत्ती बने हुए है, जो महिला कैदी है ना संगवारी। सबसे पहले तो आपसे मिलके मजा आ गया। आपको हम लोग देखते ही रहते हैं। और ये तरफ देख सकते हो, काफी भीड़ है। आगे मन देख सकते हो, बहुत ही सुंदर सुंदर। किस चीज का है भैया ये? ये वुड है, रेजन वुड है। रेजन वुड मतलब क्या होती है? नमस्ते, जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी, आप मन देख सकते हो, आज मैं आप मन ला लेके आ चुके हूँ स्वदेशी मेला घुमाए बर, जेन हवय संगवारी हो पीजी कॉलेज ग्राउंड में। तो आज के जो भीड़ हरय, ओला आप मन ला मैं दिखाने वाला हूँ। और आज हरय पांचवा रोज स्वदेशी मेला के, जहाँ पे अनेक प्रकार के पूरा कार्यक्रम चलत हरय और बढ़िया बढ़िया खाए पिए के आए, कपड़ा आए हरय, झूला ढेलुआ सब आए हरय और काफी मात्रा में ये तरफ देख सकते हो भीड़ घलो हरय। तो चलो अभी लेके चलथन आप मन ला हमन आगे की तरफ। तो चलो फिर बने रहना मोर साथ वीडियो में, लेके चलथन आप मन ला, लेके चलथन अभी हमन अंदर की तरफ। और ये देख सकते हो काफी मात्रा में भीड़ है और आज हरय पांचवा रोज ये स्वदेशी मेला के। तो चलो संगवारी हो, लेके चलथन आप मन ला आगे की तरफ। तो ये देख सकते हो हमन पहुंच चुके हैं अंदर में और यहाँ सामने में आप मन देख सकते हो काफी मात्रा में भीड़ हरे। और आज तो हरे पांचवा रोज, जहाँ पे आज आप मन ला हमन दिखाने वाला है। मात्र एक दिन और बचे संगवारी हो ये स्वदेशी मेला। एक बार आप मन देख सकते हो पूरा ग्राउंड जो है, ये देखो। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला एक ऐसी स्टॉल लेके आए हुए हूँ, जहाँ पे आप मन देख सकते हो जिला जेल कबीरधाम। यहाँ पे पूरा कैदियों मन के द्वारा बनाए गए पूरा सामान यहाँ पे आए हुए हैं, जैसे कि सजा के दौरान कैदी मन ला बहुत ही बढ़िया काम करे के मौका भी मिलथे और ओकर मूल भी उमन ला दे जाथे। और ये देख सकते हो पूरा कैदी मन के द्वारा ये सामान बनाए हुए हैं, बहुत ही बढ़िया बढ़िया। आप मन ला मैं दिखा देता हूँ ये तरफ, बहुत ही सुंदर, बहुत ही बढ़िया। जैसे कि आप मन देख सकते हो मचिया वगैरह है और पूरा ये सामान हरे। तो ये देख सकते हो यहाँ पे बहुत ही सुंदर ये जो मंदिर वगैरह भी आए हुए, बने हुए हैं। और ये पूरा यहाँ पे जेल में जो कैदी मन रहिथे संगवारी, उनकर मन के द्वारा बने हुए हैं। और ये पूरा लकड़ी के पूरा सामान हरे। और एक देख सकते हो बहुत ही प्यारा ये मगर बनाए हुए हैं, सांप बने हुए हैं। और यहाँ पे देख सकते हो भैया मन ये स्टॉल में पूरा बिक्री करत हे और बहुत ही सुंदर, ये देख सकते हो काफी मात्रा में बहुत बढ़िया बढ़िया चीज यहाँ पे बने हुए हैं। ये तरफ भी देख सकते हो आप, यहाँ पे देख सकते हो ये जो मोमबत्ती बने हुए हैं, जो महिला कैदी है ना संगवारी हो, वो उनकर द्वारा बनाए हुए हैं। और बहुत ही बढ़िया कला यहाँ पे देख सकते हो आप मन लेके आए हुए भैया मन, उनकर मन के द्वारा बने हुए हैं। और वैसने ही ये तरफ देख सकते हो जितना भी सामान यहाँ पे लेके आए हुए कैदी द्वारा बनाए हुए सामान हरे, बहुत ही बढ़िया काम करथे, जैसे कि कैद में रहे के बाद भी बहुत ही बढ़िया काम करे जाथे। और बहुत ही बढ़िया ड्रेस यहाँ पे कॉटन सूती के बने हुए हैं और ये दीदी मन के द्वारा बनाए गए हैं, जैसे कि आप मन देख सकते हैं, दीदी जो है बेचत हे, गाउन भी लेके आए हुए हैं, बहुत बढ़िया बढ़िया गाउन के कलर, जैसे कि आप मन देख सकते हो, आप कलर मिल जाही, हाथ से बनाए हुए, बहुत ही प्योर नेचुरल सूती के, गर्मी के लिए बहुत ही फायदेमंद। तो आओ चलो आप मन ला लेके चलें आगे की तरफ। और इधर देखो, इधर आए हुए हैं, और इधर देखो भैया भी आए हुए हैं, छोटे से बाबू, ये सब आए हुए हैं स्वदेशी मेले में। यहाँ अच्छा लग रहा है? क्या क्या खरीदी की है? तो अभी कुछ खाए हैं? अभी भी नहीं खाए। कहाँ से? पिपरिया से आए। तो देख सकते हो बाबू हरे पिपरिया से अभी घूमने आए। अच्छा लग रहा है ना स्वदेशी मेला? पहली बार आए हैं आज। आओ। सबसे पहले तो आपसे मिलके मजा आ गया। आपको हम लोग देखते ही रहते हैं। हाँ, आपको देखते हैं, क्या किए हैं? आपसे आज जब हमें मुलाकात हुई, चलो, बहुत अच्छा लगा आपसे मिलके। तो देख सकते हो आप मन संगवारी हो, ये मतलब बहुत ही बड़े फैन हरे, पिपरिया से आए हुए हैं और आज इधर मन से मिलके मोला भी बहुत बढ़िया लगा है। तो धन्यवाद आप लोग वीडियो को देखते हो, सपोर्ट करते हो। बाय। तो देख सकते हो, इमन मोर फैन हरे, पिपरिया से आए हरे और बोला कि मोर वीडियो के माध्यम से ही यहाँ पे आए हुए, तो कितना खुशी की बात है संगवारी हो। तो आप मन ये तरफ देख सकते हो संगवारी हो, काफी भीड़ बने हुए हैं आज। तो देख सकते हो आप मन, बहुत ही बढ़िया सभी दुकानों में भीड़ हरे। और यहाँ पे देख सकते हो आप मन ये तरफ बैंगल्स, बहुत ही बढ़िया बढ़िया चूड़ियाँ, जैसे कि आप मन देख सकते हो, बहुत बढ़िया कलरफुल, बहुत ही बढ़िया बढ़िया। ये देखो इधर भी, ये तरफ देख सकते हो कपड़े में बहुत ही बढ़िया बढ़िया कपड़ा है, मतलब लड़की मन के लिए। जैसे कि आप मन देख सकते हो, बहुत ही प्यारा प्यारा, बहुत ही सुंदर सुंदर, देख सकते हो, अनेक प्रकार के कैंडी खाए के पूरा आए हुए हैं, बहुत ही बढ़िया बढ़िया। और ये शॉप देख सकते हो, कलरफुल, खाना खाए के बाद, भोजन करे के बाद ये खाए के, और ये खट्टा मीठा बहुत ही सुंदर खाए के स्वाद के अनुसार यहाँ पे बहुत बढ़िया आए हुए हैं, जैसे कि ये देख सकते हो। और यहाँ से चलथन आप मन ला और लेके आगे, ये तरफ देखो, ये देखो कैसे दे रहे साड़ियाँ, 200, मात्र 200 में आप मन देख सकते हो, बहुत ही बेहतरीन यहाँ पे साड़ी। बढ़िया साड़ी है। बहुत बढ़िया है ना? रेट भी एकदम किफायती है। एकदम मस्त है। स्वदेशी मतलब स्वदेशी। स्वदेशी, तो बहुत ही बढ़िया, बहुत बढ़िया। यहाँ पे देख सकते हो, ये मन वीडियो देखथे मोर, मतलब सब मोर सब्सक्राइबर हरे। यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, पहुँचे हुए स्वदेशी मेला में। और ये साइड भी आप मन देख सकते हो, बहुत ही प्योर और एकदम मस्त सूती में बहुत ही बढ़िया है ड्रेस है। ब्लाउज भी वैसी है, कुर्ती मन भी वैसी वैसी है पूरा। ये देख सकते हो, बहुत ही सुंदर सुंदर कपड़ा यहाँ पे आए हुए हैं। और ये तरफ लेके चलथन आप मन ला मन। ये तरफ भी आप मन देख सकते हो, बहुत बढ़िया बढ़िया साड़ी आए हुए हैं, लगे हुए पूरे साड़ी दुकान। और ये तरफ देख सकते हो आप मन, बजरंग बाण वगैरह यहाँ पे देख सकते हो, पूरा जोड़ों के दर्द वगैरह के लिए बहुत बढ़िया बढ़िया यहाँ पे तेल है। कपड़े से दाग निकालने का। क्या चीज़ भैया? ये कपड़े से दाग निकालने के लिए है, कोई भी कपड़े में दाग, जैसे कि इंक का दाग, नेल पॉलिश, लिपस्टिक या डायमंड रिंग का दाग। ये देखो। कपड़े से, ओनली ड्राई क्लॉथ में, कोई भी कपड़े में। हाँ, बहुत बढ़िया। ये देखो, पेंट के जो कलर है पूरे निकल, हल्दी के दाग, सब्जी के दाग, सब निकल जाता है। कोई भी दाग लगता है सूखे कपड़े में। अच्छा, और ये सब? ये है दर्द के लिए है, कमर में, घुटने में चोट मोच, हाँ, साइटिका, किसी भी तरह का, किसी भी तरह का। हर दर्द के लिए। बहुत बढ़िया। तो देख सकते हो, बहुत बढ़िया बढ़िया यहाँ पे चीज आए हुए हैं। सबसे बेस्ट लगिस मोला ये जो कलर, यहाँ पे पेन के जो कलर रहिस वो दाग निकाले के, बहुत ही जबरदस्त हरे और बहुत बढ़िया। प्राइस का होही? ये 100 का सेट है। सेट में 100 रुपये में मात्र। और ये दर्द के तेल? ये 200 का है, 150 का है। 200, 150, आप मन आके यहाँ पे ले सकते हो। ये शरीर में मस्सा। अच्छा, मस्सा वगैरह के, बहुत बढ़िया। तो बढ़िया बढ़िया गौ उत्पादक विक्रेता केंद्र, बहुत ही बढ़िया, जिसे ये पूरा प्रोडक्ट आप मन के हाथ द्वारा बनाए हुए हैं। हाँ, स्वयं निर्मित है और कोई कोई गौशाला से भी एला इकट्ठा करके विक्रय करे के काम अपन के माध्यम से होथे। होथे। जैसे का का बनथे आप मन के, ये जो का का रखे हो आप मन? एमा, हाँ, ये गोबर के कंडा हरे। जी। गोबर के कंडा जलाए से वातावरण शुद्ध होथे, पर्यावरण के संतुलन के लिए सबसे अच्छा चीज है। बहुत बढ़िया। एकर से ऑक्सीजन निकलथे। जी, जी। दूसरा चीज है बिना केमिकल के दंत मंजन। जी। एमा कोई भी प्रकार के केमिकल नहीं है, शुद्ध गोबर के राख और 11 प्रकार के जड़ी बूटी से निर्मित है। जी। ये शुद्ध गाय के घी से निर्मित धूप बत्ती हरे। धूप बत्ती। हाँ, शुद्ध गाय के घी से और जो 11 प्रकार के जड़ी बूटी से निर्मित है। जी। घर के ऑक्सीजन लेवल बढ़ाना है, तेखर लिए बहुत अच्छा चीज है। बहुत बढ़िया। ये अर्क हरे, गौ माता के मूत्र से अर्क, एमा 108 प्रकार के बीमारी दूर होथे। जी। यहाँ तक कि कैंसर के बीमारी भी दूर होथे। दूर होथे, सही बात। ये प्राकृतिक रूप से गोनाइल, जेन ला अपन फिनाइल फिनाइल बोलते हैं। ओला गोनाइल नाम दे दे गे हे। जी। ये भी कोई भी प्रकार के केमिकल नहीं है, शुद्ध प्राकृतिक है। घर के वास्तु दोष दूर करे के खातिर एमा सेंधा नमक के भी प्रयोग करे गे। जी, जी। ओकर बाद ये गौ धूलि चंदन है, गौ माता के जेन खुर के गोबर है, ओला तिलक लगाना चाहिए। जी, जी। ऐसे अपन धर्म शास्त्रम के है। हाँ। ये लिक्विड हरे मच्छर भगाए के, जी। जैसे ऑल आउट के लिक्विड आथे, हाँ। वैसने गोबर के अर्क से और जड़ी बूटी मिला करके एला बनाए गे हे, बहुत बढ़िया। जेकर से कोई भी प्रकार के साइड इफेक्ट नहीं है। जी, जी। और जेन में केमिकल वाले होथे, ओमा हमर सिर दर्द करथे, जी। एमा हमर सिर दर्द नहीं करे। सही बात है। ये बर्तन धोए के पाउडर है। पाउडर। प्राकृतिक रूप से नींबू के ओकर छिलका, और एलोवेरा, रीठा, शिकाकाई और गोबर के राख, जी। एखर से बनाए गे। अब अभी अपन मन हा जेन बाजार के उपयोग करथन, ओमा पूर्ण रूप से केमिकल होथे। जी, जी, जी। और वो केमिकल हा आज थाली में चिपकथे और चिपक के वही पेट में जाथे। जब पेट में जाथे तो वही कैंसर पैदा करथे। जी, जी। तो ओखर ये मा अपन प्राकृतिक रूप से बनाए बनाए गे हे। जी। ये मच्छर भगाए के अगरबत्ती। अगरबत्ती। ये भी पूर्ण प्राकृतिक रूप से हे। जी, जी। एमा कोई भी प्रकार के केमिकल नहीं हे, कोई भी प्रकार के साइड इफेक्ट नहीं हे। बहुत बढ़िया। अउ गौ माता के उत्पाद से बड़े स्वदेशी चीज कोई दूसरा कोई दूसरा नहीं हो सके, सही बात है। बहुत ही बढ़िया। यहाँ पे देख सकते हो, पूरा गौ माता से पूरा बनाए हुए प्रोडक्ट आप मन ला बहुत ही फलदायक यहाँ पे मिलही, तो आप मन आ सकते हो, एकदम बहुत ही बढ़िया चीज हरे। तो और मस्त लेके जाओ, ये देख सकते हो बहुत ही सुंदर यहाँ पे स्टॉल लगे हुए हैं। और स्टॉल नंबर S7 हरे, तो आप मन आके ले सकते हो संगवारी हो, बहुत ही बढ़िया प्रोडक्ट। तो देख सकते हो, और यहाँ से चलते हैं आप मन ला और लेके आगे की तरफ। और ये साइड भी देख सकते हो, काफी भीड़ बने हुए हैं। ये देखो, ये देखो। यहाँ पे देखो कलकत्ता कॉटन साड़ी। इधर ही है, इधर ही है, 1000 रुपए की पांच साड़ी है, 200 में साड़ी है, 200 में है। 200 में, 1000 रुपए में पांच साड़ी। तो आप मन देख सकते हो संगवारी, 1000 में पांच साड़ी आप मन ले सकते हो। बहुत ही बढ़िया, बहुत ही सुंदर। कॉटन साड़ी है, कलकत्ता कॉटन है ये। कलकत्ता कॉटन, ये देखो। और ये तरफ देख सकते हो, बहुत ही सुंदर सुंदर कान के टॉप वगैरह। ये देखो, मात्र 50 रुपया में सेल हरे, जैसे कि देख सकते हो ये तरफ भी। तो यहाँ पे देख सकते हो, बहुत ही सुंदर सुंदर। किस चीज का है भैया ये? ये रेजन वुड का है। हाँ? रेजन वुड है, रेजन वुड। रेजन वुड मतलब क्या होती है उसका? रेजन एक केमिकल होता है, उसमें लकड़ी का बुरादे को सांचे में ढल के मिला के बनाया जाता है। ऐसा? क्या क्या प्राइस है? मेरे पास 700 से स्टार्टिंग है। 700 से स्टार्ट है। कहाँ से हैं आप? मैं यूपी मेरठ से। अच्छा, बहुत बढ़िया। तो देख सकते हो संगवारी हो, नया चीज यहाँ पे आए हुए हैं, बहुत ही बढ़िया और एकदम शाइन करत, जैसे कि आप मन देख सकते हो, गजब के देख सकते हो। क्या प्राइस है उसकी? यहाँ पे देखो भैया लोग भी आए हुए हैं। पूरा स्वदेशी मेला में आके कैसे लगथे आप मन ला? बहुत अच्छा। रोज आ रहे थे कि आज पहली बार आए हैं? पहली बार आया। पहली बार है। कहाँ से आ रहे हो, कहाँ से आ रहे हो? पथर्री से। कहाँ? पथर्री। पथर्री से। तो ये देख सकते हो, दूर से आए हुए भैया मन और आज आए हुए, बहुत बढ़िया एंजॉय करत हे। तो ये तरफ भी आप मन देख सकते हो और भी, ये देखो आगे ये साइड, और ये तरफ देख सकते हो काफी भीड़ है आगे, जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो। और ये तरफ देख सकते हो चलत लइका मन के पूरा झूलना, झूलना, चक्री वाला झूला देख सकते हो कितना स्पीड में चलत संगवारी हो यहाँ पे। ये देखो, और ये बड़े वाले भी देख सकते हो चालू हुआ धीरे धीरे यहाँ पे। और ये तरफ से देखना ड्रैगन वाले आथे ट्रेन, ये देखो ऊपर उड़ गए, डाउन होके ऊपर उड़ गए, जैसे कि आप मन देख सकते हो, बहुत ही गजब। ये देखो, बहुत ही बेहतरीन। यहाँ पे देखो, बाप रे, बहुत ही डरावना, जैसे कि आप मन देख सकते हो यहाँ पे। वाओ, ये तो रहिसे संगवारी हो झूला के नजारा। आवा चला आप मन ला लेके चलते हैं थोड़ा मंच की तरफ, का का चलत हे कार्यक्रम थोड़ा सा दिखाबो आप मन ला। और ये आज के रहिसे स्वदेशी मेला, जहाँ पे काफी मात्रा में भीड़ बने हुए हैं। चारों तरफ आप मन देख सकते हो, ये साइड भी देख सकते हो, ये तरफ भी देख सकते हो, सभी दुकान में भीड़ बने हुए हैं। काबर कि मात्र आज और कल होने वाला है, कल हरे एकर फाइनल लास्ट दिन। तो आप मन ला हमन पूरा लेके आए रहेन, तो देख सकते हो ये तरफ पूरा। तो संगवारी हो, भक्त हनुमान और राम जी के बहुत ही बढ़िया दिव्य झांकी यहाँ पे स्वदेशी मेला में दिखाते हुए बहुत ही जबरदस्त रामचरित्र देख सकते हो आप मन। तो आप मन भी दर्शन के लाभ ले सकते हो। और कैसे लगिस ये राम कथा, जरूर बताना कमेंट में। जय श्री राम। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, बहुत ही बढ़िया और बहुत ही गजब के ये राम कथा यहाँ पे सुनाइस हे, हनुमान जी के पूरा बहुत ही बढ़िया चरित्र। और आप मन ला हमन लेके आए हैं अपन स्वदेशी मेला के आज बहुत ही बढ़िया ये भीड़ भाड़ दिखाए बर, कतेक ज्यादा आज भीड़ बने हुए हैं, काबर कि आज हरे पांचवा रोज और कल लास्ट हरे संगवारी हो। तो आज मैं आप मन ला लेके आ रहा हूँ ताकि आप मन ला मैं फिर से वही भीड़ और वो रंगा चंगा ये स्वदेशी मेला ला दिखा सकंव और पूरा घुमाए हंव संगवारी हो आज आप मन ला ये स्वदेशी मेला। तो कैसे लगिस हे और कौन कौन आए हरव, ये ला कमेंट में जरूर बताहू। और संगवारी हो, साथ ही साथ मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब घलो कर दुहू, बेल आइकन ला दबा दुहू। तो मिलबो आप मन से हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय।